भगा। ये तो तोर मजा नहीं आएगा, जब हम तेरे अलग-अलग किस्म के बीड़ी पियत रहिथन। चल बे छोदू, नंग ला चाबत रहेन। चूतिया, का काम सीधा बता। वो चिंगम ही कति आज तेकर तोला कहत हों, सब। आन दे वो चिंगम चोदू ला, देख ले। आन दे वो चिंगम ला। चाब के छोड़ नहीं देबो, हाँ, तो मोर नाव जयकांत सिंह नहीं। हाँ, मेरी जान। हाँ कका, तैं बहुत बड़े कुत्ता, ये तोर कोटा है। ओकर नाम चिंगम नहीं है, ओकर नाम सिंघम है। सिंघम मतलब जानथस? सिंघम मतलब डॉन। हाँ, हाँ, कछु रहे। हाँ, हाँ, आ दो सिंघम ला, चाब के फोड़ दहाँ। कति हो सिंघम हा? बुला तो ला। हाँ, सिंघम रहे। चाब के फोड़ दहाँ। जा तो बुला के और रे। जयकांत सिंह रे। का हो सिंघम? बोलो जुबा केसरी। जुबा केसरी। ये का करे है सिंघम? सिंघम। जयकांत सिंह रे, सिंघम। तोला मैं बता देना चाहत हों, तोर हर काला धंधा ल सिंघम। तोर हर काला धंधा ल जानत हों मैं, सिंघम। तोर हर काला धंधा ल जानत हों मैं, सिंघम, सिंघम, सिंघम। भाई गया सिंघम। जयकांत सिंह रे, सिंघम। कौन ना? पहले तो सिंघम पहले बंद कर। सिंघम। तेकर बाद में लाड़ कहिबे होती। मरबे मा। पगला सारा कस लगत हे, हाँ। सिंघम। का बात बता सिंघम, ए जगह आए हस त? सिंघम। जयकांत सिंह रे, मैं तो उनके हर एक गुरिया गुरिया धंधा ल जानत हों। गुरिया गुरिया धंधा? जितना भी तुम्हार गुरिया गुरिया धंधा है ना, तरिया पार में, सब ला जानथों मैं, सिंघम। सफा तरिया के मछली वछली पकड़ पकड़ के खात हवा। जयकांत सिंह रे, सिंघम। सिंघम, आली रे आली, तोर दई खाए भाजी लाली। सिंघम, तोला एक पूरा बीमा देबो, मानो इज्जत सुधा। जयकांत सिंह रे, सिंघम। अता माजी सटकली। तोर पोंद बाजे भरत। तोर दाई के पोंद बाजे भरत ली। ए सिंघम। देख रे कका, कैसे कैसे करथे, हाँ? वीडियो अपन जगह में है, दइयो में मत जा। सिंघम। विमल दे। विमल दे थोड़ा रे। मैं तो राष्ट्रीय वाला हूँ। सिंघम। विमल दे थोड़ा रे। मैं तो बीड़ी वाला हूँ। यार, असली सुनहन का, मैं छबे दे थोड़ा। अरे सिंघम, विमल खा और बात रफा दफा कर। ले यार भाई, विमल खाता है, मैं बात रफा दफा कर। नहीं यार, है। हाँ, हाँ, हाँ। हुकुम बचा सर, मोरो बार। जयकांत सिंह रे, सिंघम। जयकांत सिंह रे, तैं मोला बता, मोर सपना कहाँ है? सपना? सिंघम विमल के बोरा का? कौन कौन सपना पूछत हे हमन ला? कच ला यार। जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था सिंघम। एक ऐसी चरकट थी जिसे मैं प्यार करता था। हव सुनील सेट्ठी, हाँ? तुम मोला इसने जाय दिहा हो। पहली तो चंगला गोठियाव सिंघम, पहले तो जाय देबो। पहली तो चंगला चंगला गोठियाव हो। का चंगला गोठियाव रे? का चंगला गोठियाव? चंगला चंगला हो। का चंगला? का काम हे रे तोर? का काम हे बेटा? का काम हे? तहूँ ल धर के जहाँ, एहू ल धर के जहाँ, दुनो के दई धर दहा। Cheating, cheating, cheating. Singham तू चीटिंग करता हो, तू दई में जाता हो हमार। चीटिंग करता है यार, इसने तुमने वीडियो में मन नहीं लगाया। का चीटिंग बे? का चीटिंग हे? फेंकते जा, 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 जा। जयकांत सिंह रे, मोला मोर सपना चाहिए यार। ऐसी चरकट थी। सपना के लार फांस अउ अरुण के गवाही। सपना के लार फांस अउ अरुण के गवाही। अउ जे तुहर बात ल नी मानही ना हो सुनील सेट्ठी। मैं जयकांत सिंह रे हो। ना, तू सुनील सेट्ठी या। अउ जे मोर बात ल नी मानही ना हो सुनील सेट्ठी, हाँ। वो सपना लार चाट के जाही हो। अबे यार, ये बिना सुपारी पाक का नशा चढ़ के नाड़े ला। सिंघम। जयकांत सिंह रे। हाँ। तैं कहूँ कानन पंडारी गए हस? पिंजरा मन म शेर भालू ऐसे ऐसे किंदरत रथे। हाँ। देखे हस? हाँ। तैं ना चितवा ला खुल्ला किंदरत नहीं देखे होबे। कोई चितवा हों मैं, हाँ। वाह रे चितवा चोरी के। अउ तैं देखना चाहत हस मोर पावर ला? दिखा त। देखना चाहत हस ना मोर पावर ला? हाँ। देखना चाहत हस ना मोर पावर ला? अले देख। देखे जयकांत सिंह रे। हाँ यार। सिंघम। हाँ यार। सिंघम। हाँ यार। सिंघम। हाँ यार, त मैं तो कइसे कुकुर के आवाज दिस? चितवा के आवाज दिस। चल बे। दोस्ती यारी म कुकुर के आवाज ल बघवा के आवाज नहीं कह सकत हबे। अब अक्षय कुमार ल अमिताभ बच्चन थोड़े बतइहा। चल बे अब, ओ जंगल के शेर हे, अब हमन आदमी हन, त शेर के आवाज ल थोड़े निकाल सकबो। हाँ, ठीक बात है। यार, ते हमें बहुते काम कर दे सिंघम। चल, तो मछली खाओ, तू जाके। सिंघम। So hello guys. Hello guys. आशा करत हों कि हमर वीडियो अच्छा लगही तुमन ला, और लाइक सब्सक्राइब कर दिहा, शेयर, कमेंट। और मैं बहुत दिन से देखत हों हमर वीडियो तो बहुत व्यूज आत हे, बट ना कोई सब्सक्राइबे नहीं करत हवा, त संगवारी हो हमर वीडियो ला सब्सक्राइब कर दिहा, मतलब कि लाइक कर दिहा और चैनल ला सब्सक्राइब कर दिहा। तो हमन मिलबो कछु नेक्स्ट वीडियो लेके आबो, तेमा मिलबो। तब तक हमर चैनल के वीडियो मन मा एंजॉय करत रहा और लाइक सब्सक्राइब जरूर कर दिहा वीडियो ला। हाँ, मेरी जान। और प्यारा सा कमेंट कर दिहा, ठीक ना? टाटा।